मल्हारी कुलदेवता मंत्र। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं
वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं भाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं
वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हाळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं
मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं
त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ
वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं
त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं